ए समय भाई साहब गांव के मनइन के जेतना गुस्सा पाकिस्तान के आतंकवादी पे नहीं आवला ओसे कहीं ज्यादा गुस्सा बिजली देवे वाले ऑपरेटर पे आवता। हाँ, गांव के मनइन के जिंदगी एकदम जानला तहस नहस कई धई देला। हर 5 मिनट पे जानला इ लाइट काट ही देता टे। और अक्सर कई के इनका लाइट जब सब खाना खाए बैठला आया खाना बनावत रहला तब कटेले। और जैसे इनके लगे फोन लगावे तो यह सूचना मिलेले कि लाइट यहाँ बिगड़ गईल बा, तार गिर गईल बा। रोज वही टाइम पे इनका लाइट बिगड़त या और लाइट के तार गिरत बा। और वो दिने तो जरूर इनका लाइट की चकाए करी है जौने दिने दुएठे नात बात या रिश्तेदार केहू जुटल रही। अगर इ लोगन के भरोसे नात रिश्तेदार के सुता दे तो जानला कि इ लोगन इतना इज्जत बनवा दी हैं कि वो नात बात भुलैले घरे नहीं आना। हाँ, अगर कहीं लाइट के भरोसे बिना मच्छरदानी के सुता देबा तो जानला कि वो नात रिश्तेदार तोरे घरे आवे खातिर जानला 75 दाई सोची हैं कि उनके यहाँ जाई कि न जाई। जेकरे लगे मच्छरदानी उच्छरदानी के व्यवस्था रहला उनका तो जानला गलीमत रहला। लेकिन इ लोगन के भरोसे अगर जे बैठल रहला लाइट बा पंखा चला के फर्स्ट क्लास के सूतब अच्छा तो जानला का मजाल है कि वो रात भर सूती जा। यह कहा कि मच्छरदानी बन गई, ये जानला कि कुछ राहत मिल गई। और मच्छरदानी बनाए वाले कंपनी के तो बहुत बहुत धन्यवाद बा, मच्छरदानी बना दी। नहीं तो जानला कि लाइट वाले इनके भरोसे अगर रहे तो जौनो शरीरी में खून रहला वो चल जाई। अगर बिना मच्छरदानी के कहियो सूत जा लाइट के भरोसे तो हम तो जानते पौआ भर खून तो खत्म हो जाए शरीरी में से। इतना जानला ये लोग अति कैले रहना। आ कहियो कहियो ऐसन काटल है कि जैसा मालूम है बटमिया के स्विचवा लगे एकदम बैठल बाटे। पता नहीं का करेला लोग, जो 2 मिनट आई त्यों फिर कट जाई, 2 मिनट आई फिर कट जाई। और जैसे ही लोग लाइन काटन जानला गाँव के मनई तो उस सुंदर सुंदर गाड़ी देना कि पूछा मत। और जैसा फिर लाइट आवेले तो वैसा जानला कि आशीर्वादों देने, ऐसा बात नहीं है। वो सब कहले बा न कि जैसे करबा करम वैसे मिली फल। तो जब लाइट कटला तो गाड़ी पावना आ जब फिर लाइट देना तो आशीर्वाद पावना। मतलब दोनों बैलेंस रहला, एक बार गाड़ी तो एक बार आशीर्वाद।